भोजपुरी इंडस्ट्री में नया साल पर नया बवाल हो गइल बा। एक तरफ खेसारी लाल यादव के गाना आइल बा, एक तरफ रितेश पांडे के गाना आइल बा। खेसारी लाल यादव के गाना के नाम रसियन आएगी और रितेश पांडे के गाना के नाम रसियन लाएंगे। सोशल मीडिया पर बात इ तक चलता खेसारी लाल यादव के फैन कहत रहन कि रितेश पांडे गाना चोरा के गइल बड़न और रितेश पांडे के फैन कहत रहन कि खेसारी लाल यादव गाना चोरी बड़न। केकर गाना चोरी बा ओकरा से कुछ मतलब मत रखा भाई। केकर गाना मस्त बा, केकर गाना बढ़िया बा, खाली टाइटल मिलता, गाना का धुन साफा अलग बा। हम रितेश पांडे के गाना सुनिया, खेसारी भैया के गाना सुनिया, गाना जबरदस्त बा दोनों कलाकार के। खेसारी लाल यादव खाली ऑडियो 8 लाख आदमी देख लेलन, 8 लाख व्यू खेसारी लाल यादव पर, और इंस्टाग्राम पर इनकर गाना ट्रेंड कर लागल। खेसारी लाल यादव के बात ही कुछ और बा भाई। गाना गावेलन सोशल मीडिया पर, इनकर गाना वायरल होला, इनकर गाना पब्लिक पसंद करलन आ नया साल पर नया मैटर पर गाना लाइल बड़न। और रितेश पांडे की बात कर ली तो रितेश पांडे भी बहुत जबरदस्त गाना गावेलन सोशल मीडिया पर, और इनकर भी गाना ट्रेंड करता। इनकर भी गाना में दम बा, काहेस कि दोनों कलाकार के गाना टाइटल मिला से कुछ मतलब रखे। काहेस कि भोजपुरी इंडस्ट्री के ई दूगो कलाकार बहुत अच्छा कलाकार हन। कंपटीशन बा भाई, दूगो कलाकार बनन बढ़िया दोनों सुपरस्टार भोजपुरी के नामी कलाकार बनन। आई दोनों जने गाना लड़ल बा, टाइटल लड़ल बा, धुन साफा अलग बा। काहेस कि हम दोनों जने गाना सुनिया, खेसारी भैया के कुछ अलग धुन बा, रितेश पांडे के कुछ अलग धुन बा। आ गाना तुहू लोग सुन लोग, विवाद के फेरे में मत रह लोग। काहेस कि गाना सोशल मीडिया पर वायरल होता आ नया साल पर नया मैटर पर दोनों कलाकार गाना लाइल बड़न तो हल्का बा। खेसारी लाल यादव के गाना में फीमेल गाय के बड़ी खुशबू तिवारी केटी, और गाना के रितेश पांडे खुद अकेले ही गइले बड़न, लेकिन गाना दोनों जबरदस्त बा। सोशल मीडिया पर भले कैसन को बात फैलो कि खेसारी लाल चुरा लेल बड़न, रितेश पांडे चुरा लेल बड़न, तो ऐसा बात बिल्कुल नहीं है। गाना वायरल होगा था सोशल मीडिया पर, दोनों गाने का आदमी पसंद करता।